त मन के मंदिर में कोनो ल बैठारे हो कि नहीं बैठारे हो? मन के मंदिर में तो अभी तक कैसे अतना काम बुता के चलते कोई मन के मंदिर में बैठिस भी नहीं है, कोनो आइस भी नहीं है। त आ जाही त कैसे करहू? मोला एक्टिंग है, मैं और सीखना चाहत हूँ। और मैं ये भी बोलत हूँ कि मैं थिएटर में वही काम करत हूँ जो मोला आथे, स्क्रिप्ट मोला मिलथे और जो मोला समझ आथे मैं वही करत हूँ। फिल्म में मोला स्क्रिप्ट मिलथे, मैं वही करत हूँ। कोई ऐसे मिलतिस, कोई ऐसे डायरेक्टर मिलतिस या कोई ऐसे मिलतिस कि मोर अगर अंदर में वो कुछ हुनर होही, ओला निकाल के बाहर करतिस। ते ओला वृद्धाश्रम छोड़ देस त का होगे? हाँ, ते एक बेटा हस, ते ओला वृद्धाश्रम छोड़ देस त का होगे? फिर मैं मोर माँ ला लेके आहूँ, हाँ, ओला मैं रखहूँ। अरे माँ ला कोन रख सकथे? माँ तो हमन ला वो लायक बनाए। अगर हम ओकर ममता के छैया में रह गए ना, त वो बहुत बड़े बात है। संगवारी हो, जय जोहार। मैं हूँ चंपेश्वर गोस्वामी और आज हमर कार्यक्रम में आए हाबे संगीता निषाद। संगीता निषाद कोई परिचय के मोहताज नहीं है। आप इनला थिएटर में देख सकथव, फिल्म में देख सकथव, लोक कला मंच में देख सकथव। अभी लगातार इंखर मन के दर्जनों फिल्म आए हाबे। तो संगीता जी, आपके हृदय ले अभिनंदन है, स्वागत है। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, अउ आपो मन ला जय जोहार चमकेश्वर भैया। तो अभी का चलत हाबे? अभी मोर हाल ही में डोंगरगढ़ में एक फिल्म के शूटिंग होवत हे, सारवा ब्रदर्स के थ्रू और एन माही प्रोडक्शन के बैनर तले, गड़वा बाजा संग बर बिहाव के शूटिंग चलत हे, लेकिन अभी ओकर थोड़ा से सेकंड शेड्यूल लगे हवे। बाजत गड़वा बाजा मतलब। बस गड़वा बाजा। बहुत मजा आवत हवे। कब से जुड़े हो आप ये क्षेत्र से? मैं लगभग, वैसे मोर बचपन से रुचि रहिस हे, लेकिन शूटिंग तरफ थोड़ा कम जात रहे हूँ। वैसे कंटिन्यू मोला लगभग 10 साल तो हो ही गए हवे। लगातार 10 साल से। हाँ, ओकर पहले भी करत रहे हूँ। वैसे मैं अगर इस फील्ड के बात करूँ तो मैं लगभग 20 साल हो गए मोला। घर परिवार में वो कोनो रिहिस हे जेकर से प्रेरित होके आप आगे बढ़े हो? नहीं, मोर घर में, मोर खानदान में कोई नहीं है, मैं ही सबसे पहले आए हूँ। रद्दा कैसे मिलिस त क्षेत्र में जाए बर? रद्दा हमर घर के पास, मैं संजय नगर टिकरापारा में रहिथों और आज जो स्वरांजलि स्टूडियो है, वो पहली छत्तीसगढ़ स्टूडियो के नाम से मोर घर के पास रहत रहिस हे, जेला सुशील भोले जी और भोला साहू जी चलात रहिस हवे छत्तीसगढ़ स्टूडियो के नाम से। तो मोर घर के पास बहुत झन कलाकार मन आत रहिस, ओ समय कैसेट के समय रहिस हे, तो मैं छोटे रहेंव, तो बस सब कलाकार मन ला वहाँ पे आत जात देखत रहेंव, तो मोला भी एक इच्छा रहिस हे कि मैं भी कुछ करूँ, ऐसे करके बस वही प्रेरणा मिलिस मोला। कौन कौन कलाकार मन आवत रहे वो स्टूडियो में? एक दो कलाकार के नाम याद होही? लगभग वहाँ पे सावित्री कहार जी आत रहे और वो समय डोमार साहू जी मन, मतलब मैं कलाकार मन ला तो नहीं जानत रहे हूँ, लेकिन ये फील्ड में आए के बाद थोड़ा थोड़ा जाने लगे हूँ। आनंद निषाद हो गए, ममता चंद्राकर जी हो गए, मतलब जो कैसेट के समय के रहिस हे और पुराना जो कलाकार मन रहिस होही, तेकर मन के तो नाम ला नहीं जानों। कुलेश्वर ताम्रकर भैया आत रहिस हे, बहुत झन ऐसे कलाकार मन आत रहिस हे, जे मन ला सिर्फ देखत रहे हूँ, बाद में ओकर मन के नाम ला जाने हूँ कि ये मन ये हरे करके। फिर थिएटर में भी एंट्री हो गए? हाँ, थिएटर मोला वैसे बचपन से डांस के, एक्टिंग के और सिंगिंग के बहुत शौक रहिस हे, लेकिन मोर घर में ये चीज़ के लिए अलाउ नहीं रहिस हे। लेकिन वहाँ पे जो स्टूडियो के बात के हूँ मैं, हाँ, वहाँ एक सुनीता भोई करके एक गायिका आइस हवे, और हम कलाकार मन के एक ठो चीज़ रहिथे कि कहीं पर भी हम जाथन तो कोई भी घर में ज़्यादा से ज़्यादा लोग देखथन तो वहाँ हमन ह मंजन करे के लिए मैं नहीं करों, लेकिन अक्सर कलाकार मन के आदत होथे अउ कोई चीज़ ले देख के जाथे। तो मोर घर में हमन बहुत झन बहिनी रहेन और सब भाई बहिनी परिवार बहुत झन हन, तो वो दीदी हमर घर आइस हवे, त मिलिस जुलिस हवे, तो मोला, मैं पूछेंव कि दीदी, और मैं नहीं सोचत रहेंव, मैं ऐसे सोचूं कि कलाकार मन जैसे कहीं पर भी जाथन तो बड़े-बड़े गाड़ी में जाथन और अच्छा तैयार होके जाथन, तो मैं ऐसे सोचेंव कि कलाकार मन बहुत पढ़े लिखे रहत होही या बहुत पैसा वाला रहत होही। तो दीदी ल मैं पूछेंव कि दीदी, कलाकार मन बहुत पैसा वाला रहिथे ना और बहुत पढ़े लिखे होथे? तो बोलथे कि नहीं संगीता, ऐसे कुछ बात नहीं है, कोई भी सीख सकथे। कला में बस ये होना चाहिए कि ओला अच्छा से करे के प्रेरणा होना चाहिए बस, बाकी तो कुछ भी नहीं है ऐसे करके। तो बस वही है कि वो दीदी मोला रास्ता दिखाइस हे और एक छत्तीसगढ़ी धरती दाई के कोरा करके एक स्टेज रहिस हे, वहाँ पे मोला पहली बार गाना गाए के लिए मैं फिर वहाँ गेंव। वहाँ से फिर मोर प्रोग्राम में और शूटिंग में जाए के सिलसिला फिर चालू होइस हवे। थिएटर में कौन कौन ढंग से आप ला एक्टिंग करे के मौका मिलिस? थिएटर में फिर मैं, हाँ, कुछ समय बाद जब फिल्म के तरफ आए हबो और सब ला देखों मैं, हाँ, कि अच्छा एक्टिंग करत हे, तो मोला भी लगिस कि मोला भी थोड़ा बहुत सीखना चाहिए। तो मैं, हाँ, पुष्पेंद्र सिंह जी ला अपन गुरु मानथों। तो सर से मैं बोले हूँ कि सर, मोला थिएटर सीखना है करके। तो मोला अपन एक हमर छत्तीसगढ़ में डायरेक्टर रहिस हे, अब नहीं है वो ह, एजाज वारसी जी, वो बहुत अच्छा दोस्त रहिस हे सर के। तो वो मोला लेके गिस हबे मिर्जा मसूद सर के पास। तो मैं ओकर पास से फिर थिएटर के ये तीन नाटक ओकर पास करेंव। फिर मुंबई से जयंत देशमुख सर आए रहिस हबे, ओकर बैनर तले में बहुत बड़े भव्य यहाँ पे मृत्युंजय करके एक नाटक हो रहिस हबे, 3 घंटा के लगभग। और हमर सुनील भैया, सुनील तिवारी जी ओमे कर्ण के रोल करे रहिस हे और सौभाग्य से ओमे मोला कुंती के रोल मिले रहिस हे। तो बस ऐसे करत करत और रंजन मोड़क सर के साथ, कुंज बिहारी सर के साथ, एकर मन के साथ थिएटर करते जात हूँ मैं अभी। वो तो बहुत बड़े ब्रेक रहिस हवे फिर। हाँ। कुंती के रोल करना। कुंती के रोल। और हमर कमला देवी संगीत महाविद्यालय से एक नृत्य नाटिका रहिस हे, दिव्य ज्योति करके, तो विवेकानंद के माँ के रोल मिले रहिस हे मोला ओमे। ओला भी लेके हमन मुंबई गे रहे हवन। बम्बई के घलो पिक्चर विक्चर में काम करे हो? बम्बई के फिल्म में तो काम नहीं करे हूँ। बस ये है कि बम्बई में जाके काम करे हूँ। जैसे बताए हूँ कि अभी ये थिएटर ला लेके गे रहेन, और अभी एक यहीं से अभिषेक जी हे एक झन, अभिषेक सिंह, जो बहुत सारा फिल्म बनाए हबे, जैसे दबंग दरोगा और ओकर अन्य दिया बाती, वैसे करके। तो वो हर रामायण फिल्म बनात हे, तो वो ओकर फिल्म कुछ वहाँ होइस हे, तो हमन मुंबई गे रहेन शूटिंग में। और एक सीरियल रहिस हे एकलव्य करके, जो किसान चैनल में आने वाला रहिस हे, लेकिन नहीं आ सकिस। अपन ओम पुरी जी के मिसेज हे, सीमा कपूर जी, ओकर साथ में हमन सौभाग्य से काम करे के मौका मिले रहिस हे। और वो हा 3 दिन यहीं रायपुर में ही ओकर शूटिंग चले रहिस हबे, का बोलना चाहिए, मैनपाट साइड, वहाँ चले रहिस हबे। तो वो हम जाने वाले रहे हवन कि मुंबई में वहाँ शूटिंग चलही करके, लेकिन ओम पुरी जी भगवान जी के पास चले गए, तो थोड़ा सा डिले हो गया, ओकर बाद वो ये हो गए। छत्तीसगढ़ी पिक्चर में कैसन कैसन ढंग से आप कैरेक्टर रोल करे हो? मैं, हाँ, सबसे पहली तो जब स्टार्टिंग करे हूँ तो मतलब काकी, मामी, सब तरह के रोल। हाँ, मैं दाई, बुआ। सबसे पहली तो मैं, हाँ, बहन के रोल करे रहे हूँ, हीरो मन के, और ओकर बाद फिर सहेली, हीरोइन के सहेली के रोल करे हूँ, फिर बुआ के रोल करे हूँ। और अभी 2015 से मैं, हाँ, सुंदरानी जी के बैनर तले फिल्म करे हूँ, वहाँ I love you और I love you to, वहाँ से मोर, मतलब, ये सिलसिला चालू हो गया कि मैं, हाँ, माँ के किरदार में ही आत हूँ, तो कंटिन्यू मैं माँ के ही किरदार में आत हूँ अभी। तो भाई, माता, बहिनी, बुआ सब हो गए। हाँ। तो हीरोइन लीड करे के इच्छा होथे कभी? कभी मोर अंदर मोला खुद ला नहीं लगिस कि मैं हीरोइन बन सकत रहे हूँ का। हाँ, वैसे एल्बम बहुत करे रहे हूँ, वो एल्बम कुछ कुछ करे हूँ, फिर मतलब खुद ये से नहीं लगिस कि मैं हीरोइन बन सकूँ, और कभी कोई मोला बोलिस भी नहीं कि ते हीरोइन बन जा करके। नहीं, फिर भी एक होथे ना मतलब, दरअसल ये रहिस हे कि जिस समय मैं एक एज होथे, तो उस समय मोला गायकी, मतलब, बताए हूँ ना कि घर में अलाउ नहीं रहिस हे, तो सिर्फ घर से निकले रहे हूँ मैं, हाँ, गायकी के लिए। तो ओकर लिए मोला घर में जा करके बीच बीच में कहीं हो जाए तो एल्बम वगैरह में कर लेत रहे हूँ, फिल्म तरफ उतना ज़्यादा नहीं रहिस हे। तो ऐसन कुछ ख्वाहिश आबे नहीं करिस? अब हाँ। अब मन माड़ गए हाबे। हाँ, मतलब ये है कि थिएटर करे हूँ, बहुत सारा चीज़ करे हूँ, तो मोर गुरुजी मन ये बोलथे कि आप जो भी काम करो, चाहे जो भी रोल रहे, ओला आप अच्छा करे के कोशिश करो। तो बस इतना ही है कि जो भी काम करत हूँ मैं ह, ओला अच्छा करे के बस कोशिश करत रहिथों। बहुत बढ़िया विचार है, लेकिन सपना देखना नहीं छोड़ना चाहिए। हाँ, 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 ये बात जरूर है कि अगर मोला कभी मौका मिली तो मैं बिल्कुल करे। हाँ, एक मौका मिले रहिस हे, एक दो फिल्म करे हूँ, लेकिन वो मन आ नहीं सकिस। और एक रिवाज करके फिल्म करे हूँ, जेमे मैं, हाँ, हालांकि माँ हरों, लेकिन वो हीरो हीरोइन, मतलब हीरोइन बन के ही माँ बनथे, लेकिन अभी वो आए नहीं है। तो ये मिथक ह टूटय, हालांकि आप अपन काम के प्रति समर्पित हो, ये मिथक ह टूटय, काबर कि आप ऑन स्क्रीन हीरोइन लग सकत हो। अरे, धन्यवाद। मान लो जाए, हाँ। बॉलीवुड में कुछ अभिनय करे के मौका मिल गे, कौन हीरो सन काम करना चाहू आप? मोर सौभाग्य कि अगर ऐसे कुछ हो जाही तो मैं, हाँ, वैसे देखे जाए तो हीरोइन में सबसे ज़्यादा रेखा जी ला बहुत पसंद करथों, और हीरो तो कहिथों तो अजय देवगन जी मोला बहुत पसंद है। बहुत बढ़िया। फाइट वाइट करथो आप? जब जरूरत पड़ी तो ओला भी कर लेबो। झगड़ा लड़े बर आथे? बहुत ज़्यादा। लेकिन ना, मोला सब झन इंडस्ट्री में सिर्फ ममतामयी रोल में ही देखे, तो सिर्फ यही रोल ला देखथे। मैं भी सोचथों कि थोड़ा से कुछ झगड़ा वाला रोल मिले तो महूँ ओला करूँ करके। लड़े झगड़ा बर तैयार हो, मतलब? हाँ, बिल्कुल तैयार हों। मारपीट? कलाकार ला बिल्कुल हर चीज के लिए तैयार रहना चाहिए। अब मारपीट करे बर? ओकर बर तो मैं हा बहुत माहिर हों। मैं हा, मतलब, अगर कोई जानही ना मोला, तो ये भी जानथे कि संगीता हा गलत चीज नहीं सुने, और अगर समय पड़ही तो मार भी देथे करके से सुनथे। तो सेट में लड़ई झगड़ा होथे कि नहीं होय? नहीं, सेट में नहीं होय, काबर कि सब बहुत अच्छे से रहिथे और मैं भी खुद सबके साथ अच्छा से रहिथों, तो कभी ऐसे मौका ही नहीं होय अभी। हाँ, सीन के दौरान अगर ऐसे कुछ हो जाही तो नहीं कहि सकों, लेकिन सेट में ऐसे कुछ नहीं होय। यदि घर में काकरो सन झगड़ा लड़े के मन लागही, तो काकर सन लड़हू? अब तो कोई झगड़ा लड़े के लिए बात के नहीं है, काबर कि भैया भाभी मन सब सेटल हो गए हे और एक उम्र होथे लड़ाई झगड़ा के, और खैर उम्र नहीं होय लड़ाई के तो कभी भी कर सकथे। और छोटे बहन मन सब शादी कर करके चले गए, तो अब ये रहिथे कि जितना फैमिली के साथ और ज़्यादा से ज़्यादा शूटिंग में व्यस्त रहबे, तो फैमिली के साथ जितना प्यार से रह सको उतना ही अच्छा है। सुने हों संगीता जी गाथे बहुत बढ़िया, अउ बहुत अकन उंकर गाना घलो आए हवे। वैसे मैं हा शूटिंग में और परिवार में थोड़ा से व्यस्त हो जात हों, तो ज़्यादा गाना तो नहीं निकले हवे। मोर एक संस्था के नाम हवे कि लोक सुर संगीत के नाम से मैं हा संस्था भी चलात हों। बहुत दिन हो गए ओकर प्रोग्राम नहीं करत हों, लेकिन कोशिश हवे कि मैं फिर से चालू करूँ करके। और कहीं कहीं प्रोग्राम मिलत रहिथे तो करत रहिथों थोड़ा बहुत। गाना सुना देते हो हमला एक आध। गाना बहुत दिन हो गए वैसे रियाज छूटे, फिर भी मैं हा अभी एक ठो मोर गाना मैं लिखे हों, कोशिश करत रहिथों थोड़ा से, तो ओला एक कनी गुनगुना लेथों, देखथों। स्वागत है। दगा झन देबे रे संगवारी, दगा झन देबे रे संगवारी, नइ ते मर जाहूँ मैं हा कुंवारी। दगा झन देबे रे संगवारी, नइ ते मर जाहूँ मैं हा कुंवारी। मोर मन के मंदिर मा बसे ते, सिरतोन काहथों नोहे लबारी। दगा झन देबे रे संगवारी, नइ ते मर जाहूँ मैं हा कुंवारी। एला मैं ही लिखे हवों, बशर्ते अभी हे कि मैं हा एला रिकॉर्डिंग नहीं करे हवों। बहुत जल्दी ये कॉपीराइट हो गए हमर चैनल में। अब एला अउ कोनो गाही त हमन बता देबो। बिल्कुल, हाँ, ओकरे सेती गा लेहूँ मैं। ये संगीता जी के गाना हरे, गीत संगीत दोनों आपके हैं। हाँ, बिल्कुल। बहुत बढ़िया सुर लमाया। त मन के मंदिर में कोनो ल बैठारे हो कि नहीं बैठारे हो? मन के मंदिर में तो अभी तक ऐसे अतना काम बूता के चलते कोई मन के मंदिर में बैठिस भी नहीं है, कोनो आइस भी नहीं है। त आ जाही त कैसे करहू? भाई, अब इतना दिन तो हो गए है, शादी तो करना ही छे, तो कोई आ जाही, बिल्कुल मन के मंदिर में बैठाई लेबो। चलो भाई, आपके मन के मंदिर में बैठे बर कोनो आ जाए, हमर मन के शुभकामना है। संगीता जी ला एक्टिंग के अलावा, सिंगिंग के अलावा अउ का चीज बढ़िया लगथे? मोला डांस बहुत प्यारा है, मतलब मैं ऐसे कहे जाए कि मैं हा डांस में सबसे पहले रुचि रखत रहूँ। और लेकिन मोर घर में वही बतायो ना कि आन नहीं देत रहिस हे, तो डांस ला मैं किनारे रख के पहली गायकी में आए, गायकी से फिर एक्टिंग में आ गए। लेकिन कभी मौका मिलथे तो वो में भी झूम लेथों। और एक, मतलब ये सब के सिलसिला चलते चलते मैं हा थोड़ा से मेकअप वेकअप भी कर लेथों। ओकर तो उदाहरण मैं देख रहे हूँ। आज जो मैं सोम बैठे हूँ अतका संभर के, वो संभराए तो आपे मन हवो आज। अउ ये संगवारी हो, ये पहली दफा हरे जब हमर कोनो आर्टिस्ट आके एंकर ला सजाए हवे, तो एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। ये मोर सौभाग्य है कि मैं हा आए हवों और आप मन बुलाए हो और थोड़ा से मैं हा आप मन ला सुंदर बना देंव, अच्छी बात है। बहुत बहुत धन्यवाद। और आज तो मोला पूरा मोर चैनल वाले मन सुंदर बनाए में लगे रहिस हाँ, बिल्कुल, मैं सुने हूँ कि पहले आप थोड़ा से तैयार होए, फिर हमर यहाँ कोई मैडम रहिस ते तैयार होइस हे, फिर मैं तैयार कर देंव, तो फिर तो सोना पे सुहागा ही होगे। बहुत अच्छा लगत हे, आप बहुत बढ़िया एक्ट्रेस हो और बहुत बढ़िया हाँस हाँस के गोठियात हो, आपके हँसी ठिठोली घलो बढ़िया भावत हवे हमर संगवारी मन ला। एकात जोन आपके परफॉर्म होही, एकात प्रस्तुति होही, हमर संगवारी मन ला बतातेव, देखातेव। हाँ, मैं हाल ही में एक ठो प्ले करे रहे हूँ, वो लंबा है थोड़ा से, मैं थोड़ा से करके बता देता हूँ। जैसे कि आजकल ये चले हवे कि बेटा मन ह अपन माँ ला, या बेटी बेटा जो भी है, अपन माँ ला वृद्धाश्रम में छोड़ देथे, है ना? कोई ह नहीं रखे ऐसे बोलथे, लेकिन ये गलत है। हर माँ बाप मन ह, हर बेटा भी गलत नहीं रहे और हर माँ बाप मन भी वृद्धाश्रम में रहे, लेकिन होथे कुछ ना कुछ। एकर में ह एक प्ले करे रहे हवों, रंजन मोड़क सर हे ओकर सानिध्य में। तो ओमे ये रहिसे कि बेटी तो ससुराल चले जाथे और जब वो ह मइके आथे और अपन माँ ला आवाज़ देथे और माँ घर में नहीं दिखे, भाई बोल देथे कि वो नहीं है उतना समय के। थोड़ा से अगर टूटी होही तेला माफ़ी चाहूँ, काबर प्ले करथन तो उस समय पूरा याद रहिथे और अभी अचानक से आओ करो तो थोड़ा से हो जाथे। कोशिश करहूँ भाई। माँ, ए माँ, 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 मोर साथ थोड़ा से आप ये करो कि बीच में ना माँ नहीं है करके बोल दो, है ना? माँ, ए माँ। माँ नहीं है। माँ नहीं है? कहाँ चल दिस माँ? हाँ? का? ओला ते वृद्धाश्रम में छोड़ देस? मोर माँ ला ते वृद्धाश्रम में छोड़ देस? माँ, हमन ला बचपन मा अपन सुख ला, दुख ला हटा के हमन ला पालिस, हमन ला पोसिस, हमन ला बड़े करिस। अउ ते ओला वृद्धाश्रम में छोड़ देस। ते तो ओला वृद्धाश्रम में छोड़ देस। फेर याद रखबे, मैं अपन माँ ला वो वृद्धाश्रम से लेके आहूँ। अउ वो माँ ला मैं अपन पास रखहूँ। हाँ, मैं माँ ला अपन पास रखहूँ। मोला मोर माँ वो लायक बनाए हवे। ते ओला वृद्धाश्रम छोड़ देस त का होगे? हाँ, ते एक बेटा हस, ते ओला वृद्धाश्रम छोड़ देस त का होगे? फिर मैं मोर माँ ला लेके आहूँ, हाँ, ओला मैं रखहूँ। अरे माँ ला कोन रख सकथे? माँ तो हमन ला वो लायक बनाए। अगर हम ओकर ममता के छैया में रह गए ना, त वो बहुत बड़े बात है। हव, मैं अपन माँ ला लेके आहूँ। हव, मैं ओकर ममता के छैया म रहूँ। हाँ, मैं अपन माँ के ममता के छैया म रहूँ। मैं अपन माँ के ममता के छैया म रहूँ। बाप रे, द्रवीभूत करने वाला बात है कि कलाकार, आप संगवारी हो, देखत हो कि ये अभिनय नो है, एला जीना बोलथे कला के साथ। संगीता जी, बहुत बढ़िया संवेदना है आपके, परिवार के प्रति समर्पण भी आपके मन में दिखत है और निश्चित रूप से ये संदेश परक बात है कि कभी भी कोनो भी ला अपन माँ ला, अपन बुजुर्ग मन ला वृद्धाश्रम में नहीं छोड़ना चाहिए। नहीं छोड़ना चाहिए। एक संदेश के साथ एक अउ संदेश आप ला चाहबो कि आज के जो युवा पीढ़ी कला के क्षेत्र में आगू बढ़त है, आप तो लगातार हर रोल ला, आप कोई भी रोल ला छोटे बड़े नहीं समझत हो, रोल ला रोल समझत हो, का संदेश दूहू आप मन? मैं बस यही संदेश दूँ कि बहुत जल्दी भागे की कोशिश मत करो, काबर के कभी भी, चाहे किसी भी क्षेत्र में हो, हमला सिर्फ एक सीढ़ी लगा के चढ़ना चाहिए। अगर हम अचानक से जाबो, कोशिश करबो कि हम एला सब कुछ पा सकथन, तो बिल्कुल धन से गिरना है, ऐसे होथे। मैं लगभग 20 साल से इस फील्ड में हवों और मोर सौभाग्य हे कि कभी मोला ऐसे ये नहीं मिलिस। का है, आज के दौर पे ऐसे होथे कि हम जैसे सोच रखथन, वैसे हमला हर लोग मिलथे। आप अगर अपन काम के प्रति वफादार हो, तो आप ला लोग मन भी वैसे अच्छा मिलही। और हमर छत्तीसगढ़ में बहुत ही अच्छा अच्छा डायरेक्टर मन हे, बहुत अच्छा प्रोड्यूसर हे, बहुत अच्छा एक्टर मन हे। आप अपन काम के प्रति आप वफादार हो ना, तो सब आप ला उस तरीके से ही मिलही, आप ला उस तरीके से देखही। आप अगर सामने वाला की इज्जत रखो, तो आप ला वो इज्जत मिलही। और अगर आप सोचो कि काबर अब ये छॉलीवुड ह बॉलीवुड टाइप में होवत हे कि हम कुछ भी कर सकथन और आगे बढ़े के लिए बहुत कुछ कर सकथन, तो ये बहुत गलत हे। अगर आप अपन काम के प्रति वफादार हो, आप ईमानदार हो, और हमर यहाँ के जो डायरेक्टर मन हे ना, एमन भी यहाँ परखथे कि कोन ह अपन काम के प्रति अच्छा हे। और आप ला एक दो काम मिलही, ओकर चलते एक दो काम मिलही, ओकर बाद कुछ नहीं मिलने वाला। आप लगन के साथ अपन रास्ता चलत जाओ, आप ला मंजिल जरूर मिलही। चाहे यूट्यूब में, यूट्यूब में का है, आजकल यूट्यूब करत हे, ओमे भी मेहनत है भाई, मैं ये नहीं कहूँ, लेकिन साथ साथ ओला काम ला बहुत अच्छा करे के कोशिश करो और ओला अच्छा से करके सामने ला के प्रस्तुति करे के कोशिश करो और सीखे के कोशिश करो। मैं अपन गुरु मन से यही सीखे हूँ। मैं आज भी ऐसे लगथे कि मैं एक फिल्म करे के बाद, थिएटर करे के बाद और भी लगथे कि मैं और सीखूँ। मैं छोटे छोटे चीज़ से सीखना चाहत हूँ। मैं अभी भी कहिथों कि मोला कुछ नहीं आय, ना मोला गायकी आय, ना मोला एक्टिंग आय, मैं और सीखना चाहत हूँ। और मैं ये भी बोलथों कि मैं थिएटर में वही काम करथों जो मोला आथे, स्क्रिप्ट मोला मिलथे और जो मोला समझ आथे मैं वही करथों। फिल्म में मोला स्क्रिप्ट मिलथे, मैं वही करथों। कोई ऐसे मिलतिस, कोई ऐसे डायरेक्टर मिलतिस या कोई ऐसे मिलतिस कि मोर अगर अंदर में कुछ हुनर होही, ओला निकाल के बाहर करतिस, तो हमर अंदर में बहुत सारा हुनर रहिथे, ओला निकालना बहुत जरूरी रहिथे। और आगे जाना करे के कोशिश करथन। तो मैं आज के पीढ़ी के सब ला बोलना चाहत हूँ कि बहुत जल्दी हड़बड़ाए के ज़रूरत नहीं है। आप मन धीरे धीरे करके आगे बढ़ो और मंजिल तो मिलबेच करही। जे ऐसे भी बोलथे कि मोर गुरुजी बोलथे पुष्पेंद्र सिंह जी हा कि कोशिश करने वाला की कभी हार नहीं होय। कोशिश करते रहो और मंजिल आप ला मिलते रही। तो बस मैं हा कुछ अपन गुरु मन के शब्द मन ला बिल्कुल दिमाग में रखे हवों। और भी मोर और भी गुरु हबे, मोर गायकी के क्षेत्र के गुरु मन हबे, फिर शूटिंग के गुरु मन हबे, बहुत ही अच्छा अच्छा हबे। और सबसे पहली तो हमर, अभी जैसे मैं बताया हूँ कि हमर छत्तीसगढ़ में बहुत ही अच्छा अच्छा डायरेक्टर है। आप प्यार से काम करे के कोशिश करू ना, आप ला नहीं भी आही तो भी बहुत अच्छा से आप ला कराही और बहुत ही अच्छा से कर पाहू। बस दौड़ू मत, भागू मत और कभी भी जल्दी जाए के कोशिश मत करो, आराम से। आराम से अउ सकारात्मक संदेश के साथ आप मन हमर मन सन बहुत बढ़िया बात करेव अउ बहुत बढ़िया आप मन प्रस्तुति देव। आपके कला के प्रति समर्पण हमन देखे हन। आप हमर कार्यक्रम में आएव, अतक बढ़िया हमर मन सन चर्चा करेव, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। आप मन मोला बुलाए के लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ सब्बो दर्शक मन ला बिल्कुल मैं हा ये कहना चाहूँ कि हमर कलाकार मन बहुत मेहनत करके हमन किसी भी क्षेत्र में आथन, अपन मया दुलार आशीर्वाद दो। और भैया के जो चैनल है ओला आप मन सब्सक्राइब जरूर करहू, लाइक करहू और ज़्यादा से ज़्यादा कमेंट्स करहू कि मैं कैसे भैया के साथ इंटरव्यू में का कैसे बने गोठियाए हूँ कि नहीं गोठियाए हूँ। मोला आए नहीं, मैं केहूँ ना, अभी मैं सीखत रहिथों करके, तो बस सीखत रहिथों। संगवारी हो, फेर मिलबोन एक नवा मेहमान संग, नवा कलाकार संग। अब देवा बिदा, आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार। जय जोहार।